पद्दा ऐतिहासिक पद्दा रई। आ पद्दन ता भाई साहेबस जो लगातार समाज गही दव नलख नना लगदस, आस ती सोचोन और आस ती हूँ बओन कि कुछ दव लेखा संदेश चिआ बिरसा उराँव जी मुड़मन ता। जय धर्मेस। एंग्है नामे बिरसा उराँव, एन मुड़मा पद्दन ती हिकदन। और एन सुनसा नू पहले के झंडा के रूप नू एंग्है मित्तस गही एड़पन इत्थरकी रहचा अदिन ईरकन। अदिगही झंडा गही रूप जे इत्थरा अदिन ईरकम और अदिगही 21 दिन के जे रहचा, 21 दिन के उपास, अदिन उपासन अंतिम दिन एम्है ओन्टा सेमिनार गही रूप नू अदिन बिदाई गुट्ठी नन्तारा। लेकिन जस्ट अदिगही दूसरा उल्लम इसन मेन्ना नू बरचा कि इन्ना चाला आयो जतरा खुटा धर्मेस बाबस इन्ना एड़पा नू फिर बरचस केरस, प्रवेश मंजस। और आस गही प्रवेश मंजकन ती मेन्ना नू बरआ लगी कि भाई दरवाजा अपने आप खुलरी भी काली, अपने आप लग्गी भी काली। तो ईद बड़ा ताजुब गही बात एंगा मेन्ना नू बरचस, लेकिन एन एरा हूँ बरचकन, एंग्है नजर ती हूँ ईरकन कि सही नू दीवाल नू एकदम साफ एथरआ लगी कि चाला आयो काली और बरई। तो एंग्है एरना नू एंगा पूरा एंगा लग्गा लगी कि इन्ना धर्मेस इन्ना नम्है कुँड़ुख़ आदिवासिरिन इन्ना सत्य गही डहरेन एका गे इन्ना होरमी चारो कोना नू इन्ना होरमर गही दूरा दूरा कुद्दालदस और इन्ना कुँड़ुख़र इन्ना जगबआ गे इन्ना काम ननालदस। और इन्ना चाला आयो गही जे छाया जे बरआ लगी एथरआ लगी रई, एंगा लग्गा लगी कि इन्ना धर्मेस इन्ना होरमा कुँड़ुख़ारिन एकजुट ननोस जरूर। और धर्मेस गही जगन होआ गे इन्ना चाला आयो दिम इन्ना एंगा लग्गा लगी चितरंजन भइयोसिन ऊपर नंजा और इन्ना गोट्टे चारो कोना नू इन्ना चितरंजनसिन कुद्दा लगी रई और हुरमी सन दव दव कत्थन चितरंजन भइयोस तेंगालदस कि ओन्टा रास्ता नू एका गे बआलदस। एंगा लग्गी कि इन्ना सचमुच इन्ना चाला आयो गही सवार और चाला आयो गही इन्ना सही काम नू आलस इन्ना चितरंजन भइयो दिम इन्ना धरती नू इत्तियस एंगा लग्गा लगी रई। इन्ना ती मला इन्ना बहुत पहले ती इन्ना होरमर समाज गही अगुवा ननालनर, लेकिन इन्ना समाजन नेह पोल्लर खोंड़आ और ना खोंड़रकर रअनर, लेकिन इन्ना 2 साल गही अंदर नू एंगा लग्गा लगी यूट्यूब गही माध्यम ती इन्ना चितरंजनस लाखों हजारों करोड़ों आलारिन इन्ना एकजुट ननर गही आगे तरा ओन्द्रा लगी रअदस। से ले एन बओन एंग्है धर्म विश्वास भाई बहिनारिन कि इन्ना नम्है जे भी नम्है सरना अड्डा रई, अदिन नमा गे मान मोधरोत। इन्ना नम्है धर्म और करम आदिम हिको, नम्है प्रकृति गही पुजारी नमा हिकदत। इन्ना नम्है अपन पूजा नम्बर की इन्ना नन पूजा तरा इन्ना नमा मान भोंगोत। इन्ना नम्है विश्वास ननर की इन्ना नमा गे चाला टोंका इन्ना होरमर गे इन्ना बरना लग्गो। तभी जाए कि नमा गे इन्ना एकजुट मना ओंगोत। से ले एन बआ बेद्दन होरमारिन कि इन्ना बिफे उल्ला कम से कम हुरमी समाजर अपन अपन उल्ला नू समय चिअनर से इन्ना एन कुँड़ुख़ समाजन बआ बेद्दन कि इन्ना बिफे उल्ला नू होरमर 1 घंटा समय कम से कम इन्ना ओथरा दरा चाला टोंगन इन्ना जुटरा और एकजुट मन्ना गही उपाय नना, क्योंकि इन्ना सतजुग बिच्चा केरा और भटजुग भी बिच्चा केरा। ईद कलजुग बरआ लगी रई, से कलजुग नू इन्ना चाला आयो इन्ना नमन संकेत चिआ लगी, इन्ना लास्ट नीम उल्ला बरआ लगी रई, से ले इन्ना कुँड़ुख़र जगआ और मलता कुँड़ुख़र गही नामो निशान मेटरआ काला